आड़ी फ्रूट रो गाडो ऊभो। अरे। इने के रे सता आयोड़ा, भाव तो इने ही पूछो। हाँ, मन में क्यों राखो? पूछ्यो रे भाई, पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। हेलो। भाई, यही 2 आना रा 5 किला। इने के रे अठे सब्जी लो न भलाई फ्रूट लो। एक ही भाव। अरे। जड़े इने मिठाई दुकान में नजर पड़ी। अरे। इने के रे सता आयोड़ा तो भाव तो इने ही पूछ लो। अरे। पूछ्यो रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई आंट वाली जलेबी, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। हेलो। भाई, यही 2 आना रा 5 किला। इने के रे इण हेर में कई लो। अरे। एक ही भाव है। खमा। मोटी गोंठड़ी करन गुरु महाराज खने गयो। अरे। गुरु महाराज के रे बेटा, पया थोड़ा लेन गयो। हाँ। माल घणो लेन आयो। अरे। किनी हाथ फेर दियो, कहूँ बात? चोरी करन आयो कि करे? कोई है, मारे पाबूराम जी जैड़ा कोई दातार मिल गया कि भाई तू ले जा, महाराज ने सेलो दोई लेर कर लो। हाँ। एड़ो कोई दातार मिलियो? अरे। वो के बापजी, नी तो कोई दातार मिलियो। अरे। नी मैं किनी हाथ फेरियो। खमा। इण हेर में एड़ी लेर है। अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। अरे। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। नी है। अन अठूं हालो। हालो जकी बात करो, नी तो कोई पग ढकतो हमार लारे आयो दिए। अरे। सेलो के बापजी, थे को इण नगरी में न्याव कोनी। अरे। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भले कठे कोनी। है कोनी। थोरे जाणो वे जाओ महाराज, हूँ तो 12 महीना दो बर अठे ही रहूँ। हाँ। गुरु महाराज के रे बेटा, अब की पड़ी? अरे। के बापजी, घेवर काजू री कतलियों खावते। के गुड़ खल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। हैं, गुड़ खल एकण भाव एकण कोंटे तोलिया। खमा। और नई नगरी में न्याव रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो गया परा न सेलो 4 महीना उण गांव नगरी में रह्यो। अरे। बेटो काजू री कतलियों ने घेवर ने रोज रोज गुलाब जामुन खावे। हाँ। शरीर कई बणियो हाव जो। सरवण जी। हाँ, देव योगू हमारे सरवण जो। अरे। देव योगू उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। अन राजा है के भाई शहर रा दरवाजा बंद कराओ। खमा। अन घर घर री तलाशी लो, सोरटों ने पकड़ो। पकड़ो। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो, जणो हेरों री डोली परकोट आवता। अरे। आपे अमदावाद जाओ, जोधपुर जाओ, देखो सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागोरी गेट। हाँ। का आपणे अमदावाद दिल्ली दरवाजो ज्यों ए दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा बंद कराया। खमा। घर घर री तलाशी ली। अरे। के दो जणा कोई सोर पकड़ में आया। अरे। ले जान राजा रे हवाले किया, सा ए सोर है। हाँ। तो राजा कोई सोरां ने उणियारा थोड़ी देखे। अरे। राजा के ए सोर है, मारे खने क्यों लाए? फांसी रे फंदे लटका दो। लटका दो। राजा रो आदेश होयो, दोयां ने लेन गया फांसी रे तख्ते माथे। अरे। तो पादरी फंदो बणावे नी। खमा। देखो जलाद फांसी दे के। अरे। उणे गाळो बणावे, उणे काठो ढीलो नी करे। हाँ, फिक्स। गोंठ लगाई बा फिक्स है। अरे। दोयों नी फांसी सारे, सोर मारियो थाकोड़ा घणा। हेलो। घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकळ जावे। अरे। राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो आई है, जिके में कोई फर्क नी है। हाँ। पण हजूर, इयों ने फांसी साड़ो कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा के ढीलो पड़े तो हमको मोटी बात है, जिने फिटो फिट बैठे उणे चढ़ा दो। हाँ, दूजे ने। है के नो सोर जो जगह माप रो ढूके उणे चढ़ा दो। अरे। राजा रो आदेश होयो, सोरटों ने सोर दिया। अरे। राजा रा आदमी विचार करे, एकू के आदमी लान अठे कणो टेस्ट करो, हाँ। कणो अजमाइश करो, खमा। कणो तुमार करो। अरे। नहीं तो गाळो आप लोरो बाजार में जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आओ। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठनू आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। खमा। अठनू आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। हमें दिन बदोण। अरे।